का खाना खाता रहो ना देखो तो नहीं एकरा के ना ठीक बा खा। ए साले तू नहीं सार खात में हो गए रहला सार हाथ में हो गए रहला नी नहीं खन जाए के खाना खाता नहीं आके एमे गार उठा के पात रहला सार क्या आओ सार केरा ओह नो ले लिया मेरे चोइया नाती चुपचाप रहो ना तो लब दे रखते मुंहे में हुर दे बनता तो लेके आओ तनी। ओह नो प्रणाम पेलन काका। पहला बात ख से खुश रहो, दूसरा बात ब से पेलर ना ब से बेलना मोर एंगा फिर बोलबा तार मार चितर लाल कर दे। रे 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 सुन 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 बेग टंगले बारे कहाँ से आवते रे चुप सारे तो नहीं बोल कहाँ से आवते रे। तेरा हो किया में कलार पे ललवा लौकत नहीं के गनी झोरिया से कमा के आवत नहीं याद नहीं कौन अरे नी पुत्रा के बेटा बुढ़वा के फुसलावता काकी लुगा उठावा गोर लायक बा ना रे वैसे ही खुश रह। बारा से का करे अइलो हो कौन फसन पड़ल बा का काका साथे काकियों का मत भुला जइयो। ठीक बा ना भूलम तो के तोरो पर ध्यान बा। ठीक बा बाबू जा ठीक बनू हां ठीक बा बाबू जा। रे रे सुन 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 का करी अइले कोनो फंक्शन बा का हमरे को बोलइए। ठीक बा होई तो बता हम छोकरी में कमाए ना नौकरी मिलता है ना छोकरी मिलती है चल तो नहीं घर बाबूजी प्रणाम। कौन हर सारे के ला गइल हम टेलुआ। अरे बाप रे बाप सारवा वगैरह भल गइल कमाए 10 दिन में लौट आइला सोचे नहीं है कमा के आई तो मालिक के सगरी कार्य बढ़ा जाई तो का करी बाहर में काम नहीं करता का गाड़ मारवा ले। दिन भर बुढ़वा दुआर पे बैठ के करकरात रहता है। दिन भर बुढ़वा दुआर पे बैठ के करकरात रहता है। उठ छोटी का गाय खिला दिया। प्रणाम भाई बुलाई रे बेटा कब आइले हो? अबे तो आओ तनी चल घर में चल घर में। सारे जटुआ सुनिए कि तोर लड़का बाहर से कमा कर बाबा पैसा के का भइल। अरे मालिक खुशियात काहे बनी आई यही कुर्सी पे बैठी हटाओ कुर्सी हो ना यही बैठ खुशियात काहे बनी आई यही कुर्सी बैठी। ठीक बा हम तो तोरा कुर्सी पर बढ़ गनी पैसा के हमार का भइल। अरे मालिक एगो हमार लड़का बा वो सारा कमाए गई रहल तो 10 दिन में लौट के चली आइल अब फिर जाई अब दोगला कहू लड़का का हम फेर में नहीं की तोरा का पैसा देले भाई लड़का का नहीं की देले। अच्छा मालिक 1 महीने के मोहलत दी हम 1 महीने में पाई चुका दे तनी के का खराब है तनी दावा सन हई 2 महीना 1 महीना के नहीं 2 महीना के मोहलत देता नहीं 2 महीना में ना मिलल तो तोर पे छवार मार दे आवे मेरी हम तो गोली में गाड़ मार दे। ठीक बा झाटू जाता नहीं जा 2 महीना के बाद से हम जा तो दे दिया। घाम लागता है राजा का भइल बाबूजी जा ए सार सुनाई तू ही हमारे कोखी में जन्म लहला हो सारी मालिकवा आके हमारे गोली में गाड़ मारे कोई के गइलो। चुप मार दे छोटी गोल से के अंदर छोड़ता चुप काहे ना हमार बाल उखाड़ के दे दलो। जब ना तो मुंह तक पिया ना हमरा लड़का का मारिए देता बाबू देख ना बुढ़ऊ मार देलो।
मार बेटा मारे के गांव के नाच फाड़ दे ना बेटा छोड़ दे बुढ़वा के ये गांव के नाच फाटल बा जानते नहीं बेटा सब भोसो तो हरे खेला बेला हो के ई आज लइका बिगड़ल बना त पहिले ना बिगड़ल हौ सारा मालिक आइल हो हमरा गोली में गाड़ मार के चल गइल हो प्रणाम भैया जल्दी पड़े जो बहन जो ठीक से जाइए देखिए स्कूल के अगल बगल लफुआ घूमेला सब ठीक बा भैया ठीक बा देखा सर हमर बहन गइल पढ़े ठीक बा ओकरा पे विशेष ध्यान रखे के बा अगर कोनो लइका साला के रहा ओकरा पीछे घुमाता है अगल बगल में तो गोली मार दिए सर सब हम देख ले ठीक बा गोर तइन दाब तो हाँ ढेर ऊपर नहीं फिचकारी पकड़ा जाई मालिकवा के बहनिया अभी ले ना आ जाई का पड़े बाहर जाए से पहले के देखले रहनी अभी ले गई ना अरे ई तो जाती है हमारा तेजी में अच्छा रुका पीछा करतनी काऊ करे जा कहाँ जाता रू मोबाइल पापा जाता है आदमी के भोर परात के वो क्लास के अरे रुका नहीं वो काम भाई काऊ करे जा मैंने के तो प्यार करेंगे जा तुमसे शादी कर दू भाग के तब तक तो जान छोड़ दो चलो तो भाग चलो जा सिंचलिया ए साइकिल छोड़ भाग मालिक तोरा बहन के साला गाली देता रे हमरा के मालिक सिलवे तो राहुल बहन के लेके भाग गया रे ओकरा हमरा सम्राट के बारे में मालूम ना रहल करे के हमरा बहन पर बुरा नजर डालले बा ए दे बंदूक है ना ओकरा गाड़ी में 6 के 6 गोलियां उतार दी चल